आज मैं आपने ठाकर साहब नारसिंह जी जसोल री लिखियोड़ी राजस्थान और गुजरात री जूनी अमोलक बातों में कई ऐतिहासिक कहानियां है, तो राजस्थानी भाषा में रूपांतर है। और आज री छोटी छोटी कहानियां है और इणो शीर्षक है धाड़ायतियां रा ऊजळा चरित। तो शुरू करां। धाड़ायती नाम लेतो ही रूंगटा ऊभा वे। इणां ने कई नामां सूं समाज जाणे, डाकू, लुटेरा, बारोटिया, धाड़ायती और अंग्रेजी में आउटलॉ के पछे रॉबिन हुड। बाल बच्चा, घर बार गांव छोड़ने मिनख डाकू क्यों बण जाता? जीव जोखम में घाल दिन रात ऊंटों और घोड़ों ऊपर भूखा तिरसा एक ठोड़ सूं दूजी ठोड़ दौड़ता दौड़ता आपरी जूण जीवता। लारे राज रा मिनख और आगे वे। कठी भेटका वे जाता तो बंदूकां, तरवारां, भाला, बरछियां री रिठक उड़ता और मारिया जावता। एक मरतो तो बे जणा खापण माथा ऊपर बांध ने राज रा वेरी वे ने बारे निकल जाता। वांरी एक न्यारी दुनिया ही, न्यारी जूण ही, न्यारा तौर तरीका हा, न्यारा जीवा रो ढंग हतो और न्यारा ही ऊंचा आदर्श हा, जिणरे कारण उणां रा खेटा आज ही लोगों रे होठों ऊपरां आयने सिंझिया रा धुई ऊपरे के कवीसरों रे मुंडे दूहों और छंदों में जीवता है। डाकू हा के धाड़ायती या पछे बारोटिया, बात एक ही थी। राज रा गुनेगार हता और राज उणां रे लारे हाथ धोईने पड़तो, पण हाथ नी आवता। आन और बान सारू मरता, पण हीणो दाव नी देता। एड़ा ही रांगड़ मिनखां रा चरित यां बातों में दर्शावणा जतन कीना है। और इणमें ठाकर साहब नारसिंह जी जसोल आगे जो पहली बात लिखी है, गीगा मैयो। सोरठ में कणेरी नाम एक छोटो सो गांव, मैया जात में मका खांप में जन्मिया एक मोटियार रो नाम गीगो। जमीन रा टंटा में काका भतीज नित जोड़ करे, काका चार अर गीगो एकलो। काठो कायो वे ने एक दिन दो काका ने मार ने बंदूक लेने बारोटे निकल गयो। आड़ला पाड़ला पूरा गांव में गीगा री पूरी धाक और उणरे नाम सूं हरण खोड़ावे। और गीगो माचियो, कविसर बिड़दावण लागा, बाबी सी बीनो नहीं खतरी वट खागे, भूप मोटा भागे, घरनो सावज गीगड़ा। गिर रो सिंह गीगो जूनागढ़ रा बाबी राजा सूं ही नी बीनो। और खतरी वट राख तरवार चलाई, मोटा मोटा राजा पण गीगा रो संको खावे। पटेलिया परगणा तणा ने जूने रावूं जाई, डणके डूंगर मायने गाळे सावज गीगड़ो। परगना रा पटेल गीगा रे धाड़ां सूं तंग आयने पुकार करवा जूनागढ़ नवाब रे दरबार में जावे और अठीने गिरनार रो सिंह डूंगर में गरजे। इणीज परगना में नागड़ी नाम रो छोटो सो गांव, कलबियां री बस्ती। एक कलबी रे छोकरा रो ब्याव तुरत हीज होयोड़ो। सासू बहू रे घणा हेत, सासू बहू ने डीकरी ज्यूं राखे। दिन रा नवरी बैठी वे जद हंसी मजाक करबो करे अर दिनड़ा काटे। एक दिन बपोरे टाणे पटेल डीकरा री बहू गाबा दूजा पैर ने बणाव करन तैयार वेती ही। पीर रो घर आसूदो सो दस दायजो मोकळो दीनो। मोटियार बहू ने गहणा गांठा कपड़ा लत्ता पैरण रो चाव निपट घणो। आज घर रा धणी रे भातो लेन खेतर जावा री बारी बहू री। बहू तो भरत भरेली ओढ़णी ओढ़ी, राता गलरेटा रो लहंगो पहरियो अर नाक कान हाथ पगां रो चूकतो गहणो पहरन रसोड़ा में जायन छाछ राब, गवार फली रो साग, बाजरी रा सोगरा लेन रम झम करती बारे निकली। अरे बहू, आ पीली पट वेन कठे चाली? आंगणा में बैठी सासू पूछियो। बीजो कठे, थारा डीकरा ने भातो देवा, म्हारी मीठी सासू माँ। अरे पण खेतर जावा में इत्ती बण ठण जावा री कठे खपत, गेली छोकरी? बहू मुळकते मुळकते कह्यो, सासू माँ, मने बणी ठणी देखन थारो लाडलो डीकरो तो दो कोरियां बता लेसी। दो कोरियां तो बता लेतो लेतो लेई, पण उणसूं पहला थारो ओ गहणा गांठो उतार लेसी। समझी थूं साहिबजादी? कुण उतारसी वळे? अरे थारो बाप गीगलो बारोटियो, डूंगरे खड़े गाळा में बैठो थारी वाट देखतो वेई। ओए माँ, थने तो म्हारा गाबा पहरणा आंखियां में खटके। मूं बारे जाऊं जद आंखियां में थोड़ी मिर्चां बुरक दे। काणी आंख नी सुआऊं थने। अर बहू तो छम छम करती चाली खेतर कानी। सासू लारे बड़ बड़ करती ज रही अर आ आपरी मस्ती में घर रा धणी ने मिलवा रे कोड नूं फरड़ फरड़ लुगड़ा गजगावती, कड़ला ने झांझर रणकावती, गाम रे लारे महल वगड़ा रे मार्ग आपरे खेत कानी गीत गावती वो ही जावे। डूंगर री नाल में बैठोड़े एक टोंके गीगा ने कह्यो, भाया गीगा, कोई कलबण भातो लेन जाय री है। हाँ, दौड़ो, भातो ले लो, 3 दिनां रा भूखा हां। अर हाँ, गहणो गांठो वे तो ही ले लीजो, हाथ खर्ची ने काम आसी। छाने छाने जाय ने गीगे रा मिनख बाई रे आडा फिरिया। पड़कारता बोलिया, ऊभी रे। बकानीदार मिनखां ने बंदूकां लियोड़ा ऊभा देख ने कलबन रा पग छेंट गया। एक बंदूकधारी बोलियो, बाई, ओ भातो और गहणा अठे मेल अन थूं हाली जा। गहणा गांठा देख ने बारोटिया राजी होया, मन में कह्यो, जमियो काम, महीना दो महीना रो तो सोरा निकलसी। थे कुण हो? कलबन हिम्मत करने बोली, हूँ गीगो मायो। बाई, थूं निकमी जोड़ मत कर, ठाला चींतरा क्यूं फाड़े? थे आप गीगो बापू? हाँ, मूं बापू जापू कांई नी, पण गीगलो खरो, गीगियो कहे तो ही चाले। म्हारे तो मकराणियां रा माथा जोईजे ने सेठां रा सोना रा दागीणा, पण अबार तो ओ भातो और दागीणा झट निकाळ। ओए मावड़ी, जणा तो म्हारी काळजीपी सासू कही जको बात हाची निकळी। इतो कहने कलबन चारूं कानी जोवा लागी, कदाच कोई मदद करणियो दीसे। कांई कह्यो थारी सासू, साच साच बता। म्हारी सासू कह्यो के ए गहणा पहर जावे तो है, पण थारो बाप डूंगर रे खड़ा में बैठो थारी बाट देखे, थने लूट लेसी। हाय, हाय, मैं सासू रो कहणो नी मानियो। सासू ने कहने आयगी के भलां ही म्हारो बाप गीगो मने लूटे, मूं तो बण ठण म्हारा घर धणी ने भातो ले जाऊंला। अरे सासू साची कह्यो रे, अर कलबन रोवा लागी। अरे बोली रे, साच बता, थारी सासू कह्यो के थारो बाप गीगलो थने लूट लेसी? हाँ बापूड़ा, ओ ईज कह्यो हतो, म्हारा गळा री सोगन, म्हारा इण चूड़ा री सोगन। गीगो एकदम शांत वियो, बोलियो, साची बात, जद तो मूं थारो बाप होयो। कलना मिनखां कानी जोतो बोलियो, बेलियां, बाप वेन डीकरी ने तो नी लुटायो? ना बापू, ना लुटाई, एक जणो बोलियो, इणने कांचळी रो दस्तूर करणो पड़े। जा, जो पावरा में कांई है, गीगो बोलियो। एक जणो धोबो भरिया चांदी रा रोकड़ा लेन आयो। बापू, आज तो इता ईज रह्या है। कांई नी, इता ईज इणे भाग में। ले डीकरी, आ बाप री ओढामणी। डीकरी तो गीगा रो मुंडो देखती ज रही, मन में सोचवा लागी, ओ धाड़ायती है के देवता पुरुष। अर पल्लो पाथर ने गीगा रे हाथ सूं रोकड़ा लेने माथे चढ़ाया अर माथो आगो कीनो। गीगे माथे हाथ फेरता आशीष दीवी, पण डीकरी, थारो बाप 3 दिनों सूं भूखो है, भातो तो अठे मेल जा। बापू, गांव में जायने वळे छाछ रोटला लेन आऊं? हरकियोड़ी कलबन बोली। ना, अबे तू पाछी मती आवजे, कोई बीजो बारोटियो थने लूट लेसी और नाम गीगला रो होसी। तू जा डीकरी, तू जा। सूरज भगवान सुखी राखे। कलबन तो कूदती फांदती घरे पूगी। सासू मुंडो चढ़ायोड़ी आंगणा में बैठी वाट देखती ही के कित्ती वेगी बहू आवे ने उणने आडे हाथों लूं। रमझम करता कलबन मांय वळी, देखता पाण डोकरी ताडूकी। आयगी साहिबजादी, अर ठामड़ा कठे नाखणा ही? हाँ सासू माँ, आयगी। अर पल्ला में बंधियोड़ा रोकड़ा सासू आगे नाख्या। खणा! सासू चमक परी ने पूछ्यो, ओ कांई? अरे म्हारी सासू माँ, थूं सांची अर कूड़ी। सांची अर कूड़ी? सासू पूछ्यो। हाँ देख, ए रोकड़ा मने म्हारे बाप गीगले दीना। सांची तो यूं के म्हारो बाप गीगो मने मिलियो, अर झूठी यूं के मने लूटी नी, पण ओढामणी रा रोकड़ा दीना। अर सासू री आंख्यां सूं अंजर सा दो आंसू टप टप करता पड़ गया। धाड़ायती वेण इतो ऊजळो चरित। अच्छा, आगे एक और बात लिखी है ठाकर साहब नाहर सिंह जी जसोल धाड़ायतियां रा ऊजळा चरित में, के गिरनार रे भाखरां रे गाळा रे मारग बे चारणियां चाली आवे। एक सासू ने बीजी बहू, एक मोटियार ने बीजी अधेड़। बेयां रे माथे काळी धाबळियां लटके। बोळी बफोर रो टाणो होयो, सूरजी बरोबर माथे आया, तावड़ो तपे। सासू माँ तिरस लागी, मोटियारड़ी बोली, भली डीकरी, ए ढूकड़ा झूपा दीसे, उठे चालां, पाणी मिलसी। ढाणी सुनसान, मिनख रो एक बच्चियो नी, कोई बोलाळो पण नी। चौक रे सामी एक मोटी डेली, जाय सासू न बहू मांय बड़ी। मांय लांबी लीक में तीन चार फेर ओसरियां हती, छेली ओसरी में धमीड़ा बाजे। यूं लागे कि कोई चीज तोड़ रियो होवे। सामली ओसरी आगे जाय ने मोटेरी चारणी हाको पाड़ियो, बाई, कोई घरे है? म्हे वेतुवाण हां, पाणी पीणो। ओरड़ी मांय सूं एक अधेड़ बाई बारे निकळी अर पिंडा रे माथे हूं लोटो भरने दोई बाइयां ने पाणी पायो। खैर डीकरी, थारो भलो वे, काळजो ठाडो होयो, थारो ही काळजो भगवान ठाडो राखे। पाणी कांई है के अमृत, मीठो घट, वळे तिरसा मरता मीठो घणो लागे। यूं कहने मोटोड़ी बैर अंतर सूं आशीष दीनी। दूजी ओसरियां कानी फेर जोर जोर सूं घमीड़ा सुणीजिया। ए घमीड़ा कांणा बाई? कांई नी आई, थे थांरे मारग पड़ो। कहता कहता उण लुगाई री आंख्यां सूं आंसू टपकवा लागा, गळो भरीज गयो। अरे बाई, थूं रोवे क्यूं, कांई बात है, झट बताव। मूं एक पग आगो नी दूं, मने बताव, थारी आंख्यां में आंसू क्यूं? आई, म्हारा करम फूटोड़ा, आज म्हारो घर लूटीजे, थे थांरे मारग पड़ो, म्हारा भाग वे ज्यूं वेला। अरे कुण लूटे? मोटियार चारणी रे आंख्यां मांय सूं झाळां निकळवा लागी। गीगलो मैं हो, पण थे अबे जेज मत करो, थे सीधा हो जको बात करो। मोटोड़ी चारणी मोटियार चारणी सामी जोयो, दोई जणियां एक बीजा रे मन री बात समझगी। आगे आगे सासू ने लारे बहू, दोई ओसरी में गई। देखे तो 20-25 लुगायां बैठी डूचका भरे, दो पटारा पड़िया, तुरत ई आणा में आयोड़ा, पीतळ री पांतियां दियोड़ी ने खोतर रो काम कीनोड़ो। मोटोड़ी चारणी पूछ्यो, थारे घर री जोखम कठे? अठे ईज। ए पटारा 4 दिन पहला ईज आणो लेन आया। ए इण सांत टूटसी और देखता देखता चूकती रे घर बिखरी। ए कसाई ले जासी। धीरे धीरे एक डोकरी डूचका भरती बोली, थारा मरद, थारा ओढ़णा रा धणी कठे? नाठ गया आई, इण बारोटियां रे डर सूं। नाठ गया? थाने इण भांत एकली छोड़ ने? कुण जात में? आयर। हाय हाय जोगमाया, आयरां रो पाणी तो उतर गयो। दोई सास बहू एक दूजा कानी जोयो, कांई छानी मानी बात करी, अर देखे ज्यूं तो एक एक पटारा ऊपर जाय बैठी। कांबळियां माथा सूं उतार फेंकी, केस छूटा मेलिया, आंख्यां मांय सूं खीरा बरसण लागा अर हाकल करी, भायां, दो मोटा भाटा लाई दो। दो भाटा आया, एक एक भाटो कने मेलने विकराल रूप धारण करने लुटारां री बाट जोवण लागी। धमीड़ा धीरे धीरे इणां री ओसरी कने आवण लागा। बकानी बांधियोड़ा, हाथ में बंदूक तरवार गेडी लियोड़ा ओरड़ा में वळिया। नजर पड़ता पाण लुटेरा थापखाणा। ऊभा रहीन एक बीजा सामी जोयो। भायां रे गाभा सूं तो जाण गया के चारणां रे घरां री है। आपस में पूछे, चारणियां लागे। कांई नी, इणां ने कह देवां, माने तो ठीक, नीतर देखी जावेला। आइयां, थे हेठा उतरो, थारे पगां पड़ां। बाप, हेठा तो इण भंव में तो नी उतरां, मोटोड़ी बोली। तो पछे बावड़ा पकड़ने उतारणा पड़सी। तो बाप, थाने लोही सूं सिनान करा देसां। बोलावो गीगा ने, एक जणो बोलियो। गीगो ढाणी में बीजी ठोड़ लूट मचाई रियो हतो। खबर लागता पाण ऊभे पगे आयो। चंडी रूप धारण करियोड़ी दो चारणियां माथे मीट पड़ी। उण आपरी पागड़ी रो छेड़ो अंतरवास नाखने हाथ जोड़ने कह्यो, आइयां, दया करने हेठे उतरो। म्हे अठे भीख मांगवा नी आया। म्हारे इण घर सूं वैर है। इणीज खोरड़ा रो धणी कुंभो मने आवळ कावळ बोलियो। इण खातर आज मूं इण आईड़ो रो पाणी मापवा आयो हूं। थारे अर इणां रे कांई लेणो देणो? थे तो वेतुवाण हो, आपरो मार्ग लो नी। गीगो थारे पगे पड़तो वीणती करे, थे हेठा उतरो। लाज कर लाज, अरे थोड़ी लाज कर गीगला। आज गीगलियो म्हाने इतो निबळी जाणे के म्हारे जीवतो इण घर ने लूट लेसी। अर चारणी रा केस चढ़ चढ़ करता ऊभा होया। आई, कोई रीत सूं हेठा उतरसो, मरियां पछे ठरड़न हेटी लेजो। पण इणो कारण, इतो इण घर सूं कांई लगाव? मारग वेती इण घर रो ठाडो पाणी पीधो। बस, पाणी सारू मरवा तैयार होया? हां, पाणी सारू। बोल, कांई करणो? गीगो तो काठ री मूरत वे ज्यूं थोड़ी ताळ ऊभो रह्यो और गीगा रा चूकता बेली गीगा रे हुक्म री बाट देखे। देखां गीगो कांई केवे। गीगा ने बोलो बोलो ऊभो देख ने मोटोड़ी चारणी बोली, गीगला, अबे खोटी मती वे। इण घर में तो म्हे थने एक तणको ही नी ले जावां दां। आ थूं समझ ले, म्हाने कांई करणो है, वा म्हे धारण बैठी हां, अर थे पण जाणो हो के म्हे कांई धारण बैठी हां। गीगो नीची धूण किया आपरे बेलियों ने कह्यो, चालो। पहली लूटियो वो माल नी खपे, अर चूकता लुटेरा बिना कांई लिया खाली हाथ पाछा वळिया। तो आशा राखूं कि ठाकर साहब नाहर सिंह जी जसोल री जूनी अमोलक बातों में लिखियोड़ी बातों है, दाढ़ाइतियों रा ऊजळा चरित, आपने घणी आछी लागी भाई। धन्यवाद। राम राम।